प्रणाम मित्रगण। हम भूमिजा जी पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। अपने भोजपुरी के समृद्ध करे करती हमारे एक ठो और आज नया पहल बाटे। आज के कहानी के शीर्षक बाटे बेवकूफ़ गधा। बेवकूफ़ गधा वो गधा के कहानी है जौन की आपन काम न करके दूसरे के काम में दखल देला और अपन जान गंवा देला। तो ये प्रसिद्ध कहानी हम ले बाटी पंचतंत्र नामक पुस्तक से जौन की श्री विष्णु शर्मा जी द्वारा रचित बाटे और ओकर छोटा छोटा जौन प्रारूप बाड़ा उ हितोपदेश नामक पुस्तक में रहेला। वही से हम कहानी ले बाटी। राजा सुदर्शन के पुत्र लोग विष्णु शर्मा जी से कहना कि आप हमके मित्र लाभ का बहुत कथा सुनौनी, अब कुछ ऐसा कथा सुनाई जौन कि आगे हमन के जीवन में ज़्यादा महत्वपूर्ण कार्य करे और हमन के और कुछ समझ प्रदान करे। तो कहे न कि हाँ, अब हम तो लोन के वो कथा सुनाई जौन कि दूसरे के काम में दखल देवले से नुकसान होला और दूसरे के काम के जिम्मा अपने काम में लेवे ठीक हवे लेवल जाला, लेकिन उहे काम के जिम्मा लेवल जाला जौन काम शोभा देला। जौन काम शोभा ना देला ओकर जिम्मा ना लेवे की चाहिए। और यही प्रकार से कुत्ता का काम अपने सिर पर लेके कैसे गधा बिना मौत के मृत्यु मर गई ये कहानी के सुना। तो वो लोग कहला सुनाए गुरु जी। तो विष्णु शर्मा जी कहानी शुरू करे ना, आप सब भी आनंद ले। विष्णु शर्मा जी कहे ना कि बनारस में एक घाट धोबिन का घाट रहे, उमें एक कर्पूर कटक नामक धोबी रहत रहल। वो धोबी के पास एठो गधा रहल, एठो कुत्ता रहल। दू ठे उ पालतू जानवर पलले रहल। कुतौआ का करे जौन घाटे पे उ कपड़ा धो भीज के रख दे ओकर रखवाली करे, चली आवे घरे खाना खाए तय आ फिर राति के समय घर के रखवाली करे। आ जौन गदहा रहल, गदहवा का करे कि जौन कपड़वा उ धो ले उ कपड़वा के घर वहाँ ले आवे और फिर जहाँ जहाँ ओके पहुँचावे के रहे गदहवा पहुँचावे। लेकिन तो धोबिया बहुत दुष्ट रहल, उन कुतौआ के और गदहवा के बहुत परेशान करे, खाना नहीं पेट भरते। हालांकि कि खाना पीना के कमी नहीं रहल, लेकिन तभी बहुत ज़्यादा परेशान करत रहल। एक दिन का भइल कि ऐसे ही कुतौआ बहुत परेशान हो गई। तो जब चली आई धोबिया घरे खाना खाए तो कुतौआ तक चोर कुल घूमत रहना, उ कुल कपड़वा देखना बढ़िया बढ़िया कपड़ा बा तो कुल चोरावे लगना। कुतौआ भोगे नहीं। तो गदहवा कहलस कि तू कैसन वफादार कुत्ता हवा कि तुम्हारे सामने से तुम्हारे मालिक का सामान चोरी होता आ तू ओके भोकत नहीं व भगावत नहीं हवा। तो कहलस तू अपने काम से काम रख, तू आ ढोवल जिम्मेदारी है, तू कपड़ा ढोइया, तू हमारे काम में दखल मत द। बस एक टेंशन होए लगल बार बार कहे। तो फिर कुतौआ एक ही काटे दौड़ल, छुपा गई न कुल। मलिकवा आई देखलस नुकसान भइल बा। जैसे ही कुछ दूर मलिकवा रहल लगल चिल्लाए कुतौआ जोर जोर से भोके। तो ओकरे लगता कई ठौरे रहना है, कुतौआ के मान के नहीं आई न चुरा ले गई न कुल। गदहा राम के ऊपर लदलस तो गदहा अपन सामान लेके घरे आई ना। वही दिन राती के घर में चोर आ गई ना। चोर आ गई ना, बस गदहवा कुतौआ दोनों जागत रहना, धोबिया सुतत रहल। गदहवा का कहलस कि ये कुत्ता उठा भोका मालिक के जगाव। कहलस जगाई नहीं हम इनके, आज इनके नुकसान होखे दा। दोनों में हो गई लड़ाई। वो कहलस कि तू कैसन कुत्ता हवा, तू का मालिक का नमक खैले बा, तुहार फर्ज हवा कि तू अपन काम कर। वो कहलस मालिक कितना खाना खियावे न, अब तक पेट भर खाना नहीं देना, काम इतना लेना आ तुहाँ से तो और दुगुना काम लेना। हम तो खाली भोकबे करे नहीं, तुम्हारे पीठी पे लाद लाद पूरा बनारस घूमे न, तबो तू के एक टाइम देना, 2 टाइम भूखा छोड़े ना, तू काहे परेशान बाड़ो। तो ऊ लगल नीति सिखावे कि जौने मालिक के खाइल जाला वफादार बन के रहल जाला, उसे कभी भी वफादारी नहीं कम कइल जाला, दगाबाजी नहीं कइल जाला। तू भोका, तू चिल्ला। तो वो कहता ठीक है, मालिक करती जान देवल जाला, लेकिन मालिक का भी कर्तव्य है कि अपने पालतू जानवर अपने नौकरन पर कृपा दृष्टि बनावले रखी। ई नहीं कि जब काम रहे तब अपने नौकरन के पूछताछ करी, जब काम नहीं रहेला तब वो अपने नौकरन का ध्यान देवल जाला। तो यही से नौकर चाहे पालतू कुत्ता चाहे पालतू पशु खुश रहे ना, और वो मालिक करती अपन जान दे देना। लेकिन वो जौन गदहवा रहल ओकरे टेंशन हो गई। कहलस तू नहीं भोकबा तो हम भोकब रेकब। कहलस कर, लेकिन एकर अंजाम जान जइह, तुहार काम नहीं हवे रेकल।
हमार काम भोकल हवे, तुहार काम खाली ढोवल हवे, उ तुहार जीव के घाती हो जाई, हमार बात ही माना। लेकिन गदहवा मनलस ना कि वफादारी के भूत चढ़ सवार रहल। ओकरे बाद गदहवा लगल रेके चोरवे कुल कहन सोचना कि गदहा के रेकले तो उठी नहीं धोबिया। कुल बहुत अच्छे से चोरी कईने और गदहा तब तक रेकते बा। ई कुल परेशान हो गए न पति पत्नी। ओकर बेटउआ लगल चिल्लाए रोए। बस गदहवा उठल, धोबिया उठल बड़ी गुस्सा में आ खूब मोट के मुहड़ा लिहलस आ इनके गारी देत टूट पड़ल इनके ऊपर। ओकरे लगल कि भूखन चिल्लात बाटे, चाहे परेशान करे के चिल्लात बाटे। आ गदहवा के बड़ी मारी मरलस, इतना मारी मरलस कि गदहा के प्राण पखेरु उड़ी गई ना। आ कुत्ता चुपचाप पटाइल हवा। कुतवो लगल भोके ओकरे बाद जब वो गदहवा के मारल शुरू कैलस। धोबिया कन्फ्यूज में आ गईल आ गदहवा के बड़ी मार मरलस। गदहा तो मर गईल। ओकरे बाद देखता कि सब चोरी हो गई, लेकिन तब्बो पे भी ओकर गदहा के ऊपर शक नहीं गईल कि मतलब ई गदहा के हम ए वजह से मार देनी, यही से गदहवा चिल्लात रहल है। उ ले गईल गदहा के गाड़ी आइल। आ फिर जौन गदहो के पानी या खाना मिलत रहल उ सब कुतौआ के मिले लगल। त कुतौआ के बहुत विशेष तकलीफ नहीं भइल गदहवा गइले, काहे कि बहुत समझौले रहल कुतौआ कि तू ई काम मत कर। त राजा विष्णु शर्मा महाराज जौन बाटे उ राजा के पुत्र लोगन से कहताटे, यही से जेकर जवन काम रहे ओके अपन प्राण दे के भी निभावे के चाही, लेकिन केहू दूसरे का काम जौन कि अपने शोभा नहीं देला उ नहीं लेवे के चाही, काहे कि फिर उसे प्राण संकट में आ जाला। अगर गदहा ओकर बात मान गईल रहत त शायद कुत्ता के मार पड़ल रहत कि काहे चिल्लाइल नहीं है, लेकिन गदहा के रेकले के वजह से गदहा अपन जान गंवा दिहलस। त ई लोग बहुत खुश भइल लोग कहलस कि गुरुजी हमन के यही तरह कहानी सुनावल करी और हमन के शिक्षा देवल करी ताकि हमन के आगे चल के एक योग्य राजा घोषित हो सकी। तब यही के साथ हम अपने वाणी के विराम देत बाटी। जय श्री कृष्ण।